सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश में नागरिकता संशोधन कानून के खिलाफ विरोध प्रदर्शन के बावजूद सुप्रीम कोर्ट नागरिक कानून पर रोक लगावे से इनकार कर गए। मुख्य न्यायाधीश S A Bobde, justice B R Gavai और जस्टिस सूर्यकांत के पीठ 59 याचिका पर सुनवाई कैलन। लगतरिये तीसरा दिन बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी एनआरसी और सीएए के विरोध में 6 किलोमीटर पैदल मार्च कैलन। गया जी के पहाड़पुर स्थित वानिकी प्रशिक्षण संस्थान में बिहार मंत्रिमंडल के बैठक होयल, जेकरा में 29 महत्वपूर्ण निर्णय पर मुहर लगावल गए। मुख्यमंत्री नीतीश कुमार रक्षा मंत्री राजनाथ सिंह के चिट्ठी लिख के army officers training academy OTA के न हटावे के मांग कैलन है। निर्भया के मुजरिम अक्षय के रिव्यू याचिका खारिज हो गए। दोषी सभे के डेथ वारंट पर सुनवाई न हो सकल। अब ई सुनवाई 7 जनवरी के होए। देरी से ही सही, बाकी निर्भया कांड के दोषी सभे के फांसी पड़ना तय है। जल जीवन जागरूकता सम्मेलन आज गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में आयोजित होत, जेकर उद्घाटन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन। ई अवसर पर मंच से पेश कैल जाए एगो मगही गीत, जल जीवन हरियाली हो, चारों दने खुशहाली हो। प्याज, लहसुन, आलू के भाव बढ़ला के बाद अब चीनी के भाव भी बढ़ सका है, काहे से कि चीनी के उत्पादन में 35% के गिरावट आयल है। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल कहलन कि दिल्ली में विपक्षी सभे जानबूझ के फैला रहलन है हिंसा। इंग्लैंड के कंजर्वेटिव पार्टी के सरकार में भारतीय मूल के 3 गो मंत्री शामिल कैल गेलन है। चिली के राष्ट्रपति अपन इस्तीफा न देता, वहां पड़ी आंदोलन जारी है। यूक्रेन में जमीन पर नया कानून बनावे के लेके सरकार और वहां के आदमी के बीच विवाद चल रहा है। ई विवाद में 17 लोग के मौत के भी खबर है। ऑस्ट्रेलिया में भीषण गर्मी पड़ रहा है। एकरा से ऑस्ट्रेलिया के जंगल में आग बेकाबू हो गया है। बिहार शरीफ में फर्जी प्रमाण पत्र पर बहाल 56 गो मास्टर मास्टरनी के नौकरी से निकाल देवल गए। जलियांवाला बाग हत्याकांड के 100 बच्छर पूरा होवे पर वहां के माटी वाला कलश वारसलीगंज बाजार में पहुंचल। गया शहर में अगला आदेश तक जुलूस और प्रदर्शन पर प्रशासन के तरफ से प्रतिबंध लगा देवल गए है। जून 2021 तक गया जी के लोग पी सकत हन गंगा मैया के पानी। और अब कुछ खेल समाचार। विशाखापट्टनम में दूसर का वनडे मैच भारत वेस्ट इंडीज के 107 रन के अंतर से हरा दे। भारत 387 रन के विशाल स्कोर खड़ा कैलक, जेकरा में ओपनर रोहित शर्मा 159 रन और लोकेश राहुल 102 रन बनौलन। बाद में भारत के तरफ से कुलदीप यादव हैट्रिक लगौलन। सीरीज 1-1 से बराबर हो गए। आईपीएल खिलाड़ी सभे के नीलामी आज हो सका है। ई नीलामी में 300 32 क्रिकेटर नीलाम हो सकत हन, जिनकर दाम अलगे अलगे लगत। श्रीलंका और पाकिस्तान के बीच खेले जाए वाला दूसर का टेस्ट मैच आज से कराची में शुरू होए। पहिल का टेस्ट पानी के भेंट चढ़ गया खल। और जहां तक मौसम के सवाल है, गया जी में कोल्ड डे चल रहा है। कनकनी एकदम चरम पर है। सुबह में गया के तापमान सबला कम 9.6 डिग्री रिकॉर्ड करल गलक है। निहोरा है बाल बच्चा के साथ है अपने सभे भी ठंड से बच के रहिया। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।